गोमंतक मंदिर महासंघातर्फे तुमचे सगळ्यांचे हार्दिक स्वागत। आम्ही या आजच्या पत्रकार परिषदेचे आयोजन या माध्यमांतल्यान केल्लें आसा की गोव्यात एक मंदिरांची परिषद आयोजित केल्ली आसा येता त्या आयतारा 31 मे आणि ही जावन आसा मार्दोळ हांगासल्या श्री सिंहपुरुष म्हणजे सभागृह आसा वो श्री महालसा देवस्थान मार्दोळ हांगासर आसतलो आणि सकाळी 10 ते सांजेच्या 6:30 वरांचेर हे संपूर्ण परिषदेचे आयोजन आसा। ही परिषद गोयच्या सगळ्या मंदिरांचे जे समितीचे पदाधिकारी आसा तांचे खातीर आसा। मंदिरांच्या पदाधिकाऱ्यांचे संघटन जावचे, मंदिर व्यवस्थापन उत्तम जावचे आणि तांकां विविध समस्या जे कितें आसा कायदेशीर आसूं आणि समाज आणि मंदिर हांची जडणघडण कशी जावची, आमचे धर्म राष्ट्र हांचेर आघात आणि हांची समस्या कितें ह्या सगळ्या विशेष उहापोह जातलो। मंदिरांनी ड्रेस कोड आसा ते लागू करपा खातीर अनेक मंदिरांनी प्रयत्न केल्या त्या विशयी आसतले आणि त्याच बरोबर हांव सगळ्या मंदिरांच्या ह्या माध्यमांतल्यान जे पदाधिकारी आसा, मंदिर देवस्थान समिती जी आसा तांचे पदाधिकारी तांकां सगळ्यांक उलो मारता की तुमी तुमच्या पर्यंत जर आमी पावंक ना जाल्यार हेच निमंत्रण समजून 31 मे श्री महालसा मंदिर मार्दोळ हांगासर येवचे, उपस्थित रावचे। सकाळी 10 वरांचेर ही सुरू जातली आणि 6:30 वरांपर्यंत सांजेच्या ही परिषद चालू आसतली। आम्ही सगळे एकत्रित येवया आणि मंदिरा विशयी बऱ्यो वायट गोष्टी आणि संघटन सगळ्यांचे संघटन आसा, विविध क्षेत्रांत संघटन आसा, मंदिरांचे संघटन कित्याक नाका हो विषय समजून घ्या आणि संघटितपणे काणकोण पासून आमचे पेडण्यापर्यंत सगळे मंदिरां हांगासर एकत्रित येतात। 750 मंदिरांच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पावल्या। तुम्ही तुमच्या पर्यंत पावंक जाल्यार मुद्दाम या, सहभागी जाया। इतलेच ह्या माध्यमांतल्यान तुमकां सगळ्यांक निमंत्रण आसा। हो काळजांतल्यान उलो आसा। देव बरें करूं। धन्यवाद।